नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। राम जन्मभूमि परिसर में निर्माणाधीन राम मंदिर का दूसरा तल पर श्रद्धालु ना जा सके न। 3 मंजिला राम मंदिर 161 फीट ऊंचा हुई। भूतल में रामलला का स्थापना हुई। प्रथम तल पर राम दरबार का स्थापना कल जाई। दूसरा तल के खाली रखल जाई। एकर उपयोग खाली अनुष्ठान खातिर ही हुई। शेष समय एके बंद रखल जाई। राम मंदिर का भूतल बन के तैयार हो चुकल बाटे। 22 जनवरी के भूतल के भव्य गर्भगृह में रामलला का प्राण प्रतिष्ठा हुई। वहीं आपको बता दें कि प्रथम तल का भी 80% काम पूरा हो चुकल बा। 3 महीना में प्रथम तल बन के तैयार हो जाई। प्रथम तल में दरबार का स्थापना करे के बाटे। यही कारण से सिंहासन बनौले का भी काम शुरू हो चुकल बा। राम जन्मभूमि के पुजारी रोजाना सिंहासन का पूजा अर्चना भी करे लगल बाना। प्रथम तल में श्री राम, माता सीता, लक्ष्मण व हनुमान जी के मूर्ति का स्थापित कइल जाई। राम मंदिर के ट्रस्टी डॉक्टर अनिल मिश्र द्वारा बतावल गईल कि मंदिर के दूसरा तल का ऊंचाई काफी ज्यादा हो जाई। एके देखत हुए दूसरे तल पर श्रद्धालु के ना ही जाए दिहल जाई। इ तल पूजा पाठ और अनुष्ठान खातिर प्रयोग कल जाई। बाकी समय एके बंद रखल जाई। आपके बता दें कि अयोध्या में भगवान राम के प्राण प्रतिष्ठा का कार्यक्रम 22 जनवरी 2024 के सुनिश्चित कल गई बाटे और ये कार्यक्रम के भव्य और ऐतिहासिक बनावे खातिर सरकार समेत ट्रस्ट पूरा दमखम के साथ जुटल बाटे। पूरा अयोध्या वासी जुटल बाटे लोग और जौना तरीका से अयोध्या नगरी ये समय अलौकिक दृश्य और भव्य दृश्य के रूप में सज धज रहल बाटे। वो नज़ारा देखे खातिर देश के कोना कोना से लोग, कहीं कोई पैदल चल के आ रहल बाटे तो कहीं कोई अपने परिवारजन के साथ अयोध्या के तरफ बढ़ रहल बा। खैर, ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।